गोटे घुमा तो। जय सरना, जय सरना, जय सरना। इन्ना नाम है बढ़ामी सरनान तीन बाल कदन चित्रंजन उराव समाज के नालक नानते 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 इंगा गेहूँ समय मान खखरी पर शुक्रोदय की बहुत इच्छा राचा काफी प्रोग्राम की बाद नो आज बार बार में खाली, लेकिन बरा पुल्ला लिख राजकन और इन्ना एन बरचकन और बरचका के बाद नो अकुन अंतिम सिरचिता भजन आगे जो मौकारी आ मौका ने उपस्थित मना लेकर आदान। तो इन्ना मैया की जो उपवास री आ उपवास मैया गन तो बात मनता आवेदन कि मैया ने इमदाव लोग उपवास राचा और एकस लग गई। हेंगा कुन दावले में लग गई 21 दिन की उपवास राचा। हाँ, और निहे का पता है को चूंद पद्दा है के और चूंद पद्दा नु का सरना गुठी रही तो या उपवास या बचायो या बचा या चीज के राचा पर हम चाला नु चीज के राचा मझलायो। और का का खात पियत रही से खूब बता। दूध अना तीखिल आबदा तीखिल और उनटा केला उनटा सेव उनटा संतरा और अधिक खेत मोलिन ता हमने। तो ए लेखा ये उपवास चाल आयोगी तिनका और चाल आयोगी जो रास्ता री आ रास्ता नु बरागी उपवास आयोदम चिच्चा। तो उपवास नन्ना उनटा बहुत कहा धर्म नालक ही कहो और उपवास केवल एकले व्यक्ति ही काम या नालक नन्ना दे फायदा मला या समाज ता उनटा उनटा दाव दाव नालक नानू आलर गे या और भी आलर के फायदा मानो अन्य टाइप की धर्म शिक्षिकी और अन्य टाइप की धर्म सिन्ना चीज। तो इन्ना नामक आखना की जरूरत रही कि नालक दो तरह की मनी उनटा व्यक्तिगत नालक रही आज का नाम खाली पारिवारिक जीवन नो या खद्दर की एक ऐसा सुख शांति और प्रेम खखुर अयम ध्यान चीदत, लेकिन उपवास के माध्यम से समाज नो नालक नानागे धर्मेश की नलक नानागे समाजन खोड़ागे समाज ता आलरन व्यवस्थित नानागे दौ डहरन एदागे सत्य और पवित्रता और सरना और प्राकृतिक डहरे एदागे चाल आयो उपवास चाल चिया चिया एदाल करी। तो इन चाहोन कि नीन हो तो हो बताओ तो कि मतलब इस सरना में ब्राह्मण सरना में तो बहुत दिन से है, इसमें काफ़ी साल हो गए। तो इस सरना में हम लातेहार से देखा थी हो, बालू माथवट से देखा थी हो और काफ़ी दूर दूर से आवा ना। तो इस सरना खलारी से भी आवत हैं, रामगढ़ से भी आवत हैं। तो एक और छः करीब करीब हमको लगे कि कोई कोई 1:30-2 बजे रात तक निकला तो भाई नहीं, कोई कोई 4 बजे भी निकला तो भाई और कोई कोई आदमी हमके लगे कि 6 बजे तक निकलत हो भाई ना तभी पहुँचत वक्त उन्हें है नहीं। तो इस सरना में का खूबी है तो मतलब बहुत पुराना है, तो बताओ। जय धर्म, जय धर्म। तो बराबर सरना आवल मोर तो 6-7 साल होलक होई। तो मैं इतना देखत हो हिया आवत है आदमी और हिया से लाभ लेत हैं सके नेपाल से, बंगाल से, छत्तीसगढ़ से, मध्य प्रदेश से, ये अगल बगल हजारीबाग और लातेहार, मनिका, गुमला, रांची, ये तो आम बात है, दूर दूर से आवत है। और नेपाल से आए रहे पगला पगली मन 7 साल पहले शुरू में वो घटना के मैं देख रहूँ और मन ठीक हो के गेलै और भक्ताइन के बोला लाए और वहाँ जाके ये सरना स्थापित कर देलक, पूजा पाठ करत है, बल्कि दुख तकलीफ जेके भी बुझाएला सुन बुझ के आवत है और यहाँ से लाभ लेत है। मोए तो हर बृहस्पतिवार आवत रहो बीफे बीफे, लेकिन कोरोना कर चलते नहीं आवत रहो, फिर भी मैं बीच में रविवार कर दिन ने अपन आदमी के लेके आए के पूजा पाठ करत रही। जे शक्ति भक्ति करी उके शक्ति मिली और उकर ले तो त्याग तपस्या करे खोला, भजन करी तो मन के शांति मिली। जहाँ सभा सोसाइटी होला हुआ आदमी के जाना चाहिए, अच्छा अच्छा वचन होला प्रवचन होला से के सुने ना और सीखा। मतलब हमरे कर पुरखा मने बता है से डहर में चले कर कोशिश करा, देखा प्रकृति कैसन मतलब आदमी के ज्ञान हासिल करे के लिए कोरोना के भेजलक कि कतना मतलब सतर्क रहे कोई आदमी के, प्राकृतिक से छेड़छाड़ करबै तो समस्या आते रही, से ले मतलब ध्यान से आदमी के चले है, पुरखा जे डहर बता है उ हिसाब से चलना है, उ हिसाब से खाना पीना है, मतलब हाड़िया दारू नशा पानी तो आदमी पर्व त्योहार ने करत रहे, तो पर्व त्योहार नहीं करना चाहिए। और जैसे चाला के मतलब हमरे तो सादा धर्म चाला पूजा करेला, लेकिन पहान करेला उ पुरखा से बलि दे के करेला तो उ भी उकर चलते रहे चाहिए। लेकिन ये नहीं कि ये हमेशा देखो तो पढ़ल लिखल परिवार में मतलब रूटीन बनाए ले हैं कि ई बिफे मुर्गा खाना है तो उ बिफे एतवार इसी खाना है तो उ कहीं अंडा खिलाना है बच्चा के, इस तरह का रूटीन बनाना ये चीज़ नहीं होना चाहिए। पहले एक 15 दिन ने महीना दिन ने गोतिया नहीं आवत रहे तो एगो मुर्गी के मार के रिंधत रहे और खाद पियत रहे और अगल बगल में चारों कोना एक एक डुबा बांटत रहे। लेकिन एखन तो एक एक गो मुर्गी के एक एक परिवार कर खाए ना और वो बॉयलर के तो दुख सुख तो होबे करी से ले तरह तरह कर बीमारी मतलब होते। तोर कहना है कि मतलब खाक पिए में भी नियंत्रण होना चाहिए, नियंत्रण होना चाहिए, मतलब शुद्धता पूर्वक होना चाहिए। शुद्धता पूर्वक होना चाहिए। तोर बात के हमने और सब समाज वाला सुना थे, सब जरूर अपना खाक पिए के भी अच्छा करवाएं। तो इस सरना से हमने कर धर्म दे दिया अगुवाई करौला और धरती कर पूजा करते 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 यहाँ बहुत सारे संख्या में आवे ना, तो हम हमारे जो धर्म दे दी है खुद धरती के पूजा करते करते कर माथा में देखा दबा कि किस तरह से मिट्टी भी होलो है। तो ये हमने कर अगुवाई करा, तो इके कहा जाए तो शुरुआत से ही अगुवाई करा था। और इकर अगुवाई से जहाँ सरना में चढ़ाए हुआ ज़बरदस्ती टाइप कर भी सरना में हिम्मत करके चढ़ात है। तो हम इकर एक दो गो वीडियो भी डाल लिया किस तरह से अगुवाई करते करते हमने कर सरना में जो शक्ति है, सरना में प्रेम है, सरना में संगठन है, सरना में ही सब कुछ है। इकर एक महान काम को हम देखिएला और यहाँ से हम प्रेरित होला। इकर से प्रेरित होते होके हम सभी जितना भी धर्म कर भागत मगताइन मैंने करत हैं, ये दीदी से जरूर संपर्क करबा और कैसे अगुवाई करना चाहिए सीखे का जरूरत है। आज हमने डायन भी सही बोल बैल के बहुत सारे लड़ाई झगड़ा इस टाइप कर होवैला, लेकिन ये दीदी कर आज तक कभी भी शिकायत नहीं मिल रहा है। से ले जरूर जरूर हम इकर से बात करे चाहब कि दीदी तो कैसे अगुवाई करा थी और नीन एक से अगुवाई ना लेके दी ताकि निगे इस सरना नु किच्छा के जनते बराले करना नहीं तेंगा। तो जय धर्म, जय धर्म। तो सरना नुगता बनती चालायो भक्ति ही रूप नु इन तो धर्म कथन वाला लिखन या बार are के में अखतरा उपास इच्छा उपास ते उपास इच्छा और उपास नो बढ़िया से पत पिया तोड़ रहा खोखा बुद्धि चिच्चा धर्म अगुअर पहले राचार और ही करंती मैंने इंगा के तो भक्ति राचा कमरा दी मलू मला मगर शरीर लिमान दाव लग गई अड़पा पल्ली मान ठीक रहा लिए इस चलते बारज का मेम हर के झराउनार के पूरा रेन रहा लिखा मिकला हो भाई रिक्शा चल बा का लियर आहड़ा अंजो अरखे झरा साफ सुधर अड़पा पल्ली बिल्कुल मारा लिया। मगर तब लेके धर्म जो बरचकम कर काम चाला गुसन तो कितना सुख चैन खखरा और अड़पा पल्ली सांस बरकत आन धान कुर्मी आन धान सांस बरकत ई यतिम टिकी सेले मेल पेरे मान उक्की आलर्घी आद भी मेल पेरे मुक्की आन धान मान टिकी आद भी पूरा मनी सेलेन बओन कि सरना घी भक्ति इना नियम सही ढंग से पूजा नाना इना सवारी तो बहुत तरह की बरी मगर लेके आदि नामा चिन्हना की जरूरत रही। धरती सरना के एकदा सवर ही कहो और दूसरा देवता के एकदा ही कहो, हिंदू धर्म के एकदा ही कहो, आदिन हूँ नामागे चिन्हना की जरूरत रही। जब तक ले नाम आदिन मान चिन्ह तागुटी बेस बेकार सवारी मनी बेस बेकार भरनी मनी का तरह की मनी इसी चलते नामागे चाला यो बादत लड़ा पोलदत अन्य चलते का तरह की भरनी मन्ना की करंती नामागे गलत गलत सवारी बरी आलारी लड़ाई नंत आदत आलारी भी सही बुथे बादत या अन्य नंज करी बादत ईद गलत ही कहो। सरनम तालिका शक्ति एकसान हो मल्ला नाम धरती खेखलान पूजा नाम दात इदी की शक्ति बहुत ज़्यादा रही केतनों को नाद भूत रही आज खत्म मनी के मगर इदी धार्मिक ही ज्ञानिक मनना चाहिए आलर गे ये धार्मिक ज्ञान जब बारो कालो तो नाद और भूत की तंगियो अपने बनोर मगर बलना के चलते नम है ये कुड़ू खोड़ानो सवारी आलर तीन बादन कि थोड़ा सा होशियार रहा और ध्यान चिया और लड़ा और पूजा इंदर के मनी ओन कोड़ा ती पूजा नाना लगनार और कभी सफल पुल्लोर मना और चार कोड़ा जे नाम में चे ओन बिहड़ा ती धरती हम में चीती झड़ी जो मान बरी बोले नाम है पुरखर जो ढाका सनार इसनन बाचोन दही के कथन खंडार की सचमुच नाम है सरना पूजा चारों कोड़ा ते के नाम दूसरा धर्म के अनुसार या दूसरा धर्म के नन्ना के अनुसार नाम खाली ओन धरती भर पूजा नंदत और तू सही नो सुख मान खक्री और चाला यो यंत्र मान रजरी निंघाय तिंकाय और निंघाय जो बाज का अन्य में इन्ने प्रचार प्रसार ननल करा दन और बाल दन के मतलब नमाए धरती की पूजा एकदम तो नम होरमन खोड़ा के चारों कोड़न नमा के पूजा नन्ना चाहिए। हाँ दाई बाय। त अगर नಮಗೆ ಈ पूजा नಮಗೆ ओन भेड़ा ती तुंदते तुंदते तीन भेड़ा किरदती जमला तो एकदम धरती की शक्ति गद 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 के लगी। और नाम है पुरखर इंद्रंज कानार काराम इन्ना पूजा मनी होले नमा तीन भेड़ा ती तुंदत तुंदते कादत कामन कादत। और इन्ना झाड़ी जो बरखा मान भरी नम है पद्दानु होले पद्दियर बाना ढाका सनदर के काला होरमा मुकर पूजा नना होले इन्ना गमा दिन तीन हुकादत अखड़ान हुकादत इन्ना नमगे चालन who बरदत इन्ना नमगे जितिया माने हुकादत होले कस पूजा नन्ना रे मेना चाहदन पद्दियर गाने या उरालर गाने के लेके तीन बेहड़ा तुंदते तुंदते खेखेलगी पूजा एक पहले तिमंजकरी अकुन गाना मगे सरना धर्म घी भैयोर उत्तरार धर्मा इसी चलते नाम सरना नकाल मगर धरती की पूजा करम नु पूजा में तुंदनार अरे काम अड्डा नुकालर की मेरा तीन बेहड़ा लोटान धरार की किरनार किरनार कमला नीमी अंदाज नन की ता किरनार कमान किरनार अदिन अंदाज नना आद आने कुरनार फिर धुवन लगी सिंदरी लगी नम है आइया हूँ लगी है करम खंडना रैया अन आ पूजा दिन बाहर की अखड़ा नु पूजा नाम ताचा इंगान और बाचा की लेकिन धरती की पूजा ना न सकदी और सही धरती की शक्ति विद्या चाहदी तो तीन बेड़ा में तुम दे इन्ने की गुरार की तब एरा इनके कस गद गद बरे एन उनका खड्डे ने सवरी मना लिखन से बहुत अलग है सवरी नीर कचर इंगा लेखा तो भरनी दिन झारखंड में मन्नर कहाँ मन्नर बातरे को ना मन्नर और खाली भक्ति मन जगह बाहर के खाली आला नहीं लड़ाई और झगड़ा। हाँ, हम देखे हैं 3 घंटा एक पैर में खड़ा होके भराई है, हम देखे हैं 3 घंटा। भरने के बारे में बहुत सारी आलोचना होती है, लेकिन ये धर्म दीदी शुक्रो धर्म दीदी है, ये 3 घंटा एक पैर में और हेहल में रांची हेहल में एक पैर में। और मैं बोली थी इनको कि कौन पगली औरत है ये ऐसा एक टांग में 3